श्री गुरु परमानंद प्रेमानंद फलप्रद व्रजानंद प्रदानंद सेवायामा नियोजय। ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। मेरोः दक्षिणे पार्श्वे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके प्रभवादिषष्टि संवत्सराणां मध्ये श्री विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने वर्षऋतौ श्रावणमासे कृष्णपक्षे अष्टम्यां तिथौ स्थिरवासरयुक्तायां भरणी नक्षत्रयुक्तायां शुभयोगे शुभकरणे एवं गुणविशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ श्री भगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपं श्री श्री राधा गोविंद प्रीत्यर्थं कृपाकटाक्षसिद्ध्यर्थं श्री कृष्ण जन्मोत्सव दिनांकं श्री श्री राधा गोविंद पंचामृताभिषेक समेत षोडशोपचार आराधनं करिष्ये। भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतः कर्मणा भगवतः कर्म करिष्यामि। भगवानेव स्वनीयं या स्वरूपस्थिति प्रवृत्तिसेना शरसेना स्वाराधनेक प्रयोजनाय भगवान् स्वस्मै स्वप्रीतये स्वयमेव कारितवान् भगवान् वासुदेवः। ध्यानं श्रीमन्नवद्वीपे द्विनेत्रं द्विभुजं गुरुं वराभयप्रदं शान्तं स्मरेत् तन्नामपूर्वकम्। ततो वृन्दावनं ध्यायेत् परमानन्दवर्धनं सर्वत्र कुसुमोपेतं पतत्रीकाननादितं भ्रमरजङ्गारामुखरीकृतदिन्दुकं कालिन्दीजलकल्लोला सङ्गीमारुतसेवितं नानापुष्पलताबद्धवृक्षसन्दैः समन्वितं कमलोत्पलकल्लाराधूलीसरितान्तरं तन्मध्ये रत्नभूमि भोजौ राधा मदनमोहनौ दिव्यवृन्दारण्यकल्पद्रुमाध श्रीमद्रत्नागार सिंहासनस्थौ श्री श्री राधा श्रीलगोविन्द देवौ प्रेष्ठालिभिस्सेव्यमानौ स्मरामि। श्रीमान् वासरसारम्भी वंशीवटरतस्थितः कर्षन् वेणुस्वनैर्गोपीर्गोपीनाथ श्रियेस्तु नः। सत्पुण्डरीकनयनं मेघाभं वैद्युताम्बरं द्विभुजं ज्ञानमुद्राढ्यं वनमालिनमीश्वरं दिव्यालङ्कारणोपेतं सखीभिः परिवेष्टितं चिदानन्दघनं कृष्णं राधालिङ्गितविग्रहम् श्रीकृष्णं श्रीघनश्यामं पूर्णानन्दकलेवरं द्विभुजं सर्वदेवेशं राधालिङ्गितविग्रहम्। इदमासनं सर्वान्तर्यामिने देव सर्वबीजान्विदं ततः आत्मस्थाय परं शुद्धम् आसनं कल्पयाम्यहम्। स्वागतं सुस्वागतम्
कृतार्थो अनुगृहीतोऽस्मि सफलं जीवितं तु मे यदा गतोऽसि देवेश चिदानन्दमया व्यया एतत्पाठ्यं यद्भक्तिरेष सम्पर्कात् परमानन्दसंप्लवः तस्य ते परमेशानां पाठ्यं शुद्धाय कल्पते इदमर्घ्यं तापत्रयहरं दिव्यं परमानन्दलक्षणं तापत्रय विमोक्षाय तवार्घ्यं कल्पयाम्यहम् इदमाचमनीयं वेदानामपि वेदाय देवानां देवतात्मने आचमं कल्पयामीश शुद्धानां शुद्धिहेतवे एष मधुपर्कः सर्वकल्मषहानाय परिपूर्णं स्वधात्मकं मधुपर्कमिमं देव कल्पयामि प्रसीद मे इदं पुनराचमनीयम् उच्छिष्टोऽपि यस्मिर्वापि यस्य स्मरणमात्रातः शुद्धिमाप्नोति तस्मै ते पुनराचमनीयकम् इदं स्नानीयं परमानन्दबोधाब्धिमिमाज्ञनिजमूर्तये सङ्गोपङ्गमिदं स्नानं कल्पयाम्यहमीशते हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे ईश्वरः परमः कृष्णः सच्चिदानन्द विग्रहः अनादिरादिर्गोविन्दः सर्वकारणकारणम् चिन्तामणि प्रकरसद्मसुकल्पवृक्ष वृक्षावृतेषु सुरभिरभिपालयन्तम् लक्ष्मी सहस्रशतसम्भ्रमसेव्यमानम् गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि वेणुं त्वनन्तमरविन्ददलायताक्षम् बर्हावतं समसिताम्बुदसुन्दराङ्गम् कन्दर्पकोटिकमनीयविशेषशोभम् गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि आलोलचन्द्रकलसद्वनमाल्यवंशी रत्नागदं प्रणयकेलिकलाविलासम् श्यामं त्रिभङ्गललितं नियतप्रकाशम् गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि अङ्गानि यस्य सकलेन्द्रियवृत्तिमन्ति पश्यन्ति पान्ति कलयन्ति चिरं जगन्ति आनन्दचिन्मयसदुज्ज्वलविग्रहस्य गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि अद्वैतमच्युतमनादिमनन्तरूपम् आद्यं पुराणपुरुषं नवयौवनं च वेदेषु दुर्लभमदुर्लभमात्मभक्तो गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि तन्नास्तु कोटि
कोटिशतवत्सरसम्प्रगम्यो वायोरथापि मनसो मुनिपुङ्गवाना सोऽप्यस्ति यत्प्रपदसिन्यविचिन्त्य तत्त्वे गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। एकोऽप्यसौ रचयितुं जगदण्डकोटिं यच्छक्तिरस्ति जगदण्डचयाय दन्तः अण्डान्तरस्थपरमाणुचयान्तरस्थं गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। यद्भावभावितधियो मनुजास्तदैव सम्प्राप्य रूपमहिमासनयानभूषा सुतेयमेव निगमप्रथितैस्तुवन्ति गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। आनन्दचिन्मयरसप्रतिभाविताभिः काभिर्ययेव निजरूपतया कलाभिः गोलोक एव निवसत्यखिलात्मभूतो गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। प्रेमां जनच्छुरितभक्तिविलोचनेन सन्तः सदैव हृदयेषु विलोकयन्ति यं श्यामसुन्दरमचिन्त्य गुणस्वरूपं गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। रामादिमूर्तिषु कलानियमेन तिष्ठन् नानावतारमकरो भुवनेषु किन्तु कृष्णः स्वयं समभवत्परमः पुमान्यो गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। यस्य प्रभा प्रभवतो जगदण्डकोटि कोटिस्वशेषवसुधादिविभूतिभिन्नम् तद्ब्रह्मनिष्कलमनन्तमशेषभूतं गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। माया हि यस्य जगदण्डशतानि सूते त्रैगुण्यतद्विषयवेदवितायमाना सत्त्वावलम्बिपरसत्त्वविशुद्धसत्त्वं गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। आनन्दचिन्मयरसात्मतया मनस्सु यः प्राणिनां प्रतिफलं स्मरतामुपेत्य लीलायितेन भुवनानि जयत्यजस्रं गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। गोलोकनानि निजधाम्नि तले च तस्य देवी महेश हरिधाम श्रुतेषु तेषु ते ते प्रभावनिचया विहिताश्रयेण गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। सृष्टिस्थितिप्रलयसाधनशक्तिरेव छायेव यस्य भुवनानि बिभर्ति दुर्गा इच्छानुरूपमपि यस्य च चेष्टदेशा गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। क्षीरं यथा दधिविकारविशेषयोगात् सञ्जायते न हि तथा कृतगस्ति हेतोः यः शम्भुतामपि तथा समुपैति कार्यात् गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। दीपाचिरेव हि दशान्तरमभ्युपेत्य दीपायते विवृतहेतुसमानधर्मा यस्तादृगेव हि च विष्णुतया विभाति गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। यः कारणान्नवजले भजति स्म योगं निद्रामनन्दजगदण्डसरोमकूपः आधारशक्तिमवलम्ब्य परां स्वमूर्तिं गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि।
यस्यैकनिःश्वसितकालमथावलम्ब्य जीवन्ति लोमविलजा जगदण्डनाथा विष्णुर्महान् स हि हयस्य कलाविशेषो गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि भास्वान् यथा स्म सकलेषु निजेषु तेज स्वीयं कियत् प्रकटयत्यपि तद्वदत्र ब्रह्माय एष जगदण्डविधानकर्ता गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यत्पादपल्लवयुगं विनिधाय कुम्भ वन्दे प्रणामसमये स गणाधिराजः विघ्नान् विहन्तुमलमस्य जगत्त्रयस्य गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि अग्निर्मही गगनमम्बुमरुद्दिशश्च कालस्तथात्ममनसीति जगत्त्रयाणि यस्मात् भवन्ति विभवन्ति विशन्ति यं च गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यच्चक्षुरे सविता सकलग्रहाणां राजा समस्तसुरमूर्तिरशेषतेजा यस्याज्ञया भ्रमति संवृतकालचक्रो गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि धर्मो धतापनिचयः श्रुतयः सपांसि ब्रह्मादिकीटपदगावधयश्च जीवा यद्दत्तमात्रविभवप्रकटप्रभाव गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यस्मिन्द्रगोपमथवेन्द्रमहोस्वकर्मा बन्धानुरूपफलभाजनमातनोति कर्माणि निर्दहति किन्तु च भक्तिभाजाम् गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यं क्रोधकामसहजप्रणयादिभीति वात्सल्यमोहगुरुगौरवसेव्यभावैः सञ्चिन्त्य तस्य सदृशं तनुमापुरेते गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि श्रिया कान्ता कान्ता परमपुरुषः कल्पतरवो ध्रुमा भूमिश्चिन्तामणि गणमयी तोयममृतम् कथागानं नाट्यं गमनमपि वंशी प्रियसखी चिदानन्दं ज्योतिस्वरमपि तदा स्वाद्यमपि च स यत्र क्षीराब्धि श्रवति सुरभिभ्यश्च सुमहान् निमेषाद्धाक्यो वा व्रजति न हि यत्रापि समयः भजे श्वेतद्वीपं तमामिह गोलोकमिति यम् विदन्तस्ते सन्तक्षिविरलचारा कतिपये हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्री कृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव की जय। श्री श्री राधा गोविंद की जय। विश्व गुरु श्रील प्रभुपाद की जय।
निताई गौर प्रेमानंद हरि बोल। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण। हरे